अस्सलाम वालेकुम नाज़रीन, ॼातल सुञातल अव्हां जो पंहिंजो ई चैनल दूध का दूध पानी का पानी। अॼु असां वटि आहे वॾे में वॾी कहानी। सिंधी जो हिकिड़ो वॾो लेजेंड नालेवर फनकार असांजे विच में मौजूदु आहे, जंहिंखे असांजे टेबल टॉक में घुराइण जे लाइ असां वॾियूं महिनतूं जफ़ाकशियूं मिनतूं ऐं महिनत करण खां पोइ साईं खे आख़िरकार हिते घुरायो आहे। अॼु तव्हांखे साईं जी ॻाल्हि ॿोल ॿुधाईंदासीं ऐं साईं खां पुछा छा कंदासीं त आख़िर साईं जी जेकी शोहरत, जेकी साईं इज़त मौसीक़ी दुनिया में माणी आहे, सा आख़िर कीअं माणी आहे ऐं हुन केतिरो अरसे खां टाइम खां महिनत कई आहे। त अॼु साईं पंहिंजे विच में मौजूदु आहे, साईं सां मिलूं ऐं ॻाल्हि ॿोल कयूं। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। साईं अचो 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 क़िबला हिते वियो हिते। अस्सलाम वालेकुम साईं। साईं वालेकुम अस्सलाम। साईं सभ खां पहिरीं तव्हां नाज़रीन खे पंहिंजो नालो ॿुधायो, तव्हांजो नालो मुबारक कहिड़ो आहे? साईं असांजो नालो असां पंहिंजे उस्ताद जी नाले कट में रखियो आहे। कहिड़ो कहिड़ो क़िबला साईं? साईं असांजो उस्ताद साईं माशूक शर ऐं असांजो नालो आहे साईं बेवस खर। माशाल्लाह माशाल्लाह, जेॾो नालो प्यारो तव्हांजे उस्ताद जो, ओड़ो वरी तव्हांजो नालो प्यारो। वाह वाह वाह, वरी तव्हांजो ओड़ो ई आवाज़ प्यारो। आख़िर तव्हां कहिड़े गाने खां, कहिड़े एल्बम खां पोइ मशहूरी तव्हां माणी? असल में साईं असांखे त नंढे हूंदे खां वॾो शौक़ु हूंदो हो ॻाइण जो, पर असांखे सपोर्ट कोन मिलंदी। पोइ जॾहिं असां उस्ताद खे ॿुधो ऐं अॼु ॾींहं ताईं असांजी उस्ताद सां मुलाक़ात न आहे थी। बसि असां उस्ताद खे ॿुधो आहे ऐं बसि असां हुनखे पंहिंजो उस्ताद मञियो आहे। बसि जंहिं ॾींहं खां ॿुधो आहे उस्ताद खे, उन ॾींहं खां उस्ताद जा दीवाना थी विया आहियूं। अच्छा, माना तव्हां उस्ताद सां कॾहिं मिलिया बि कोन आहियो, तव्हां माना ग़ैबी शागिर्द आहियो उस्ताद? साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो। बसि साईं माशाल्लाह, माना वॾी ॻाल्हि आहे, तव्हां ग़ैबी उस्ताद सम्झो हुनखे। बसि साईं न पुछो, बसि जंहिं ॾींहं खां उस्ताद खे ॿुधोसीं, जीअं उस्ताद जो हींअर गानो आयो, तोखां भलो आहे नलको रे जाने असांखे रोज़ पाणी पीआरे थो। वरी उन ते असां बि पंहिंजो कलाम कढियो आहे, जेको अन क़रीब आने थियण वारो आहे। माशाल्लाह माशाल्लाह। त पोइ तव्हां जेको एल्बम कढो पिया, जेको गानो तव्हां लॉन्च कयो आहे, उहो असांजे नाज़रीन खे ॿुधाईंदा आख़िर ॿ टे बोल तव्हां? बिल्कुलु बिल्कुलु साईं ॿुधाईंदासीं। माशाल्लाह माशाल्लाह, बिस्मिल्लाह साईं बिस्मिल्लाह। वो तोखा भलो आहे फ्रिज वो जाने असांखे थधो पाणी पीआरे थो। वाह, वो थधो पाणी पीआरे थो, असांजूं सब्जियूं बचाए थो। अरे कहना क्या चाहते हो? वो तोखा भलो आहे फ्रिज वो जाने असांखे थधो पाणी पीआरे थो। माशाल्लाह माशाल्लाह साईं, छोटे बड़े मियाँ छोटे मियाँ सुभान अल्लाह। माशाल्लाह, माना घटि माण्हू मिलंदा आहिनि साईं जहिड़ा। जीअं साईं चयो, आउं उस्ताद सां कॾहिं मिलियो बि कोन आहियां, ग़ैबी जेको तो शागिर्द मञी आहे जाम माशूक शर खे, ऐं साईं त माशाल्लाह माना चार चंद लॻाए छॾिया आहिनि। उस्ताद त उस्ताद पर शागिर्द जो माशाल्लाह आवाज़ तव्हां ॿुधो, लुत्फ़ अंदाज़ थिया हूंदा साईं खे। अच्छा साईं, तव्हांखे माना बचपन खां वठी शौक़ु हो, पोइ तव्हां आख़िर शोहरत कॾहिं अची माणी इन शइ में? साईं असांखे शोहरत अञा मिली त कोन्हे, पर जहिड़ी तरीक़े सां असीं ॾिसूं पिया असांजो उस्ताद कामयाबियुनि जी तरफ़ वञे पियो, इंशाअल्लाह असीं बि हिकिड़ो ॾींहुं कामयाबियुनि जी चोटीअ ते चढ़ियो वेठा हूंदासीं। बहुत तेज हो रहा है। अच्छा, माना साईं जेको जेॾी महिल तव्हांजे उस्ताद खे मुखालिफ़ बेड कमेंटूं ऐं बेड ॻाल्हियूं जेॾी महिल हणंदा आहिनि, त पोइ तव्हांखे त ॾुख थींदो हूंदो न हुन ॻाल्हि जो? साईं इहो तमामु ग़लति आहे, इहो असल में ॿियो कुझु बि कोन्हे।
इहे जेके सड़ण वारा आहिनि से सड़ंदा आहिनि त पोइ अहिड़ी क़िस्म जूं ॻाल्हियूं कंदा आहिनि। ऐं असीं बि जॾहिं ॻाईंदा आहियूं त हिते जेके सड़ण वारा आहिनि जिन खे मौसीक़ीअ जे बारे में ख़बर कोन्हे उहे अहिड़ियूं अहिड़ियूं ॻाल्हियूं कंदा आहिनि। ऐं जेके हिन शइ खां वाक़ुफ़ आहिनि मौसीक़ जीअं तव्हां आहियो जेके क़दुरदान आहिनि त उहे कोशिशि कंदा आहिनि त असीं अॻियां निकिरूं ऐं असांखे हिन प्रोग्रामनि में घुराईंदा आहिनि। माशाल्लाह माशाल्लाह, साईं जी सोच ऐं साईं जो आवाज़, साईं जे हौसले खे सलाम आहे। यकीन मञ असां ॿुधो साईं जे नाले ख़ाली ॿुधोसीं, पर अखियुनि जॾहिं ॾिठो अॼु, तव्हां ऑडियंस छा चवणु चाहींदा साईं जे नाले कमेंट में असांखे ज़रूरु ॿुधाइजो। ऐं इंशाअल्लाह साईं जो सुपर हिट इहो म्यूज़िक जेको आहे, सॉन्ग जेको साईं अचे पियो, जेको पेंडिंग में साईं पियो आहे, माशाल्लाह साईं बुलंदीन ते जेको तो पेचंदो गजब बेइज्जती है। ऐं उस्ताद पंहिंजे सां मिलंदो रूबरू ऐं उस्तादी जेको सो भरम अदा कंदो। इंशाअल्लाह जल्द माशूक साहब साईं सां राब्तो कंदो। महिरबानी। देखा आपने लापरवाही का नतीजा है।